ए शंभू बाबा रौरो होली में बाहर आता नहीं कि अंदर? हम होली में घड़ी मलपुआ का फेर में बानी। बाप रे बाप, कौना सुअर मिल के वही चीनी के मलपुआ खाता नहीं है दादा। सुअर मिल के ना आलू के खेत में बड़का बड़का मुरई वाला ले जाई खाई पर हजमी ठीक रही। का पंकज से मुरई मांग के खूब चबावा लाद ठंडा रही। ले ली दूधा का दूध में डाल के गुदा खूब होई। अरे ई कहाँ से कोड़ार के लोग आ गए बरे? सब मुरई के खेत के भागल हो जा। और अतिया कहतिया अपना सखी से कि हमार सैया हेंग डाले ले हो, और कह के जैसे मौगी घरवा में गई तले मर्दा भेटा गई। ए बेयार हाँ देखा शंभू बाबा पिचकारी से रंग पीछे से फेंकता रे। आगा से नहीं कि से डलवाओ तो का करी, हम बैके में डालत नहीं ना। ठीक बा, बढ़िया बा ए बाबा, लेकिन बुझाता जे फिचकारी रे ढोड़ी से जामल बा, बढ़िया लगता। यो के ढोड़ी में 100 ग्राम करुआ तेल अट जाता। उपजाऊ ढोड़ी बाई कर। बहुत ऑन फेंकता। क्या बात है जो? और अतिया कहतिया का कहतिया? ए राजा जी ए बाबू। ओए और अतिया कहते कि सुना का तारा बुझाते नहीं खे कौन चीज? आय हां शरद गरम लहंगा में हो गइल बा, सर्दी नहीं खनु भाई, सर्दी हो गइल बा, 4 बजे भोरे में डाल देता रहो पोटा नहीं खनु रंग। अच्छा बताओ दिन में डालता तो सुखाइबो करती, 4 बजे भोरवा में कहाँ जाई रे शीतलहरी मेरे माई रे। और अतिया बड़ा गजन में बिया कहतिया ए बबुआ हाँ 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 ए बाबू। मुंह से बोलता, मुंह से ना, वो दूसरा चीज से बोलता। ओय। अरे बौका पहले बोलतो ना लगता ओय ओय करता। दे हमार बाबू इतना तो बोलता, धीरे धीरे इहो बोले लगी। हाँ बोले लगी। हाँ बाई वो पू कर चुप। औरतिया कहती है ए बाबा ए महेश भैया ए पौन बाबा। औरत बड़ा वियोग में कहती है मर्दा से, अरे की डाल जहाँ पर रंगवाए राजा हमर धतनी ना सहाला राजा जी। बर्दाश्त करो, फागुन के महीना हो, बर्दाश्त करो। आ तू लहंगा नाश कर, डाल डाल करब मार के चौड़ पचका दे। औरत कहते ए बबुआ अरे की डाल जब ऊपर से राजा नहीं तनिको सहाला राजा जी। डाल तारा ऊपर से हमारा तो नी ना सहाला राजा जी, जब ऊपर से लाहे लाहे जाला। ए बाबू बड़ा गजन करत हुआ हो कि जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लागे पाला राजा जी। जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लागे पाला राजा जी। शंभू बाबा औरत कहतिया ए टेंगारी भैया अभे बाबा बबलू बाबा सत्येंद्र बाबा ए रवि रंजन भैया। औरत बड़ा वियोग में एगो बतिया कहतिया कि सुना टाइट सामान हमर कह देला ढीला ऊपर से नीचे ले हो गइल गीला। सुना तू हमारे के नादहा बुझाता रह, 2 बाल्टी पानी रोजो डाल देता रह, 4 बजे भोरवे में डालता रह, तारा से हम गुताइल भागल फिरता नहीं। मरद हुआ तो लहंगा के शरत के ध्यान दो। इनका शरत दूर करी सुबोधावा।
अच्छा ए बेयार हाँ माना लगी चल कोकड़ अभी ते ही जानत तरी सब नहीं जानत नजदीक से हेरवा के देख लेबा ना मनबा औरत कह दिया टाइट सामान हमार कोई देल ढीला ऊपर से नीचे ले हो गइल गीला मरला तू ऐसन फिचकारी से ए राजा मरला तू ऐसन फिचकारी से अभी ले तू खाला राजा जी मरला तू ऐसन फिचकारी से अभी ले तू खाला राजा जी कहां कहां दुखाता हो अरे भाई ए बाबू का कहता रा बड़ा नीक लागत रही हो अरे बाप रे बाप ठीक ठीक नहीं क्यों करा छीक छीक होली में क्या करेला रे तू फिचकारी करेला शंभू बाबा के सारा पोछिता खून के भीज गइल बा हाँ हमार पोछटा काहे खुल दिए हमार बाबू हाँ जितना खुले करला पहले खुल गइल बा यो बड़ा कोच के पोछ धके चल जवानी में बाबा बहुत पोछटा खोल के चलल बनी लड़े खातिर पहले यहाँ के पहलवान रहनी है ना तो यहाँ के पोछटे खोल के लड़त नहीं है सीमा पलटता नहीं हां हाँ सीमा के जवान है बाप रे बाप ये जवान हो कितना मुर्गी मार देनी यहाँ के वो अलग बात बा कि यहाँ के बॉर्डर पर ना लड़ी ले जवान हो लेकिन सामान खत्म बा यहाँ के दू मुहानिये पर लड़ जाइले तीन मुहानियों ना औरतिया कहतिया अरे कि मरला तू ऐसन फिचकारी से कि अभी ले तू खाला राजा जी बर्दाश्त करो तू खाता तो दूगो पुआ खा लो अल्लाह ना मेगा पेन खा ला ठीक हो जाई जल्दी अब कौची खाई पुआ की मेघा पे मेगा पूरा खाइबू त घाव बड़ी जोर से हो जाई मेगा पेन का सूख जाई धीरे धीरे है देखा था कितना निमन डॉक्टर से भेंट भइल बा बाप भैंस के डॉक्टर हुआ भैंस के हाँ यही से ओए ओए करता अबे भाई अरे कि जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लगे पंख जब ऊपर से लाहे लाहे जाला भीतर लगे पाला राजा जी हम इतने सुन लेनी के रुआ हाँ ओसन लेकिन आज देखियो लेनी के रुआ का लागेला गतान के जोर हुआ हमार उम्र नु 55 बा अभी मन बचपने के हाय हाय आ उम्र 55 बा मन 55 बा भाई गोली खत्म भइल बा हाँ वो अलग बात बा दूसरा के ट्रांसफार्मर से काम चलता कहती औरतिया ये शंभू बाबा पवन बाबा महेश भैया ये पंकज बड़ा वियोग में भी है ये हरकेश औरत बड़ा कष्ट में भी आ राकेश हो तू मोतिहारी छोड़ब तब न तरह से दुख कहे आ न तो रुपेश आ दीपक से कह के निपट जाए कहतिया का राजेश चीज ही फ्रिज वाला भइल पालर पालर अरे ना जाने कौन तो डाल देला कलर चीज ही फ्रिज वाला भइल पालर पालर ना जाने कौन तो तू डाल देला कलर सुबह सवा रंग डाले में तेज भइल बा है ना हाँ पलंग रंगते रंगते इनकरो में डालत ए बेया हाँ डाले ले तेज होला ई डलवावे में तेज बड़े ना बाबा तो ऐसे भी कहाँ डलवाइले यहाँ के इजी में मोबाइल में पैसा डलवाइले पैसा बेटा पैसा हाँ पैसा होली में जितना इजी होला यहाँ के दुकान से होला पैसा चाहिए करावेले हाँ फेकल पैसा फेंके ले नहीं
डलवावे ले अच्छा डलवा दे पैसा केहू कह देला कि तनी बाबा डलवा ले तो बाबा डलवा ली ले बाबा तनी कहाँ से मुरली भैया के दुकान से रसूलपुर चट्टी पर जाके हम मुरली भैया के दुकान में से अच्छा अच्छा औरत कहते ये बबुआ का कहतिया अरे की रंगवा तोरा करे लगली जावे तो पहाड़ गइल छाला राजा जी है नहीं भी हो अरे रंगवा तलावे लट्टू गलावा में पड़ी जाला छाला राजा जी रंगवा तुरा करे गलावा में पड़ी जाला छाला राजा जी जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला राजा जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला राजा जी जब ऊपर से लहे लहे औरत कहतिया का कहतिया ए अजय भाई मीरगंज में बाड़ा तो तनी सुन लो शिव शंकर हो आ गोपालगंज से विशालो जी सुन लो मोहम्मदपुर से हमारे एगो और भाई बाड़े त्रिपुरारी बाबा के कह दो त्रिपुरारी बाबा हाँ बढ़ले बा अब बाबा तो सुनते बनी हमारे हमार बाबू हम तो खूब सुनत नहीं। अरे वह गाँव में ठीक ठाक मानो स्थिति हाँ बाबा के गाभा बहुत बोला था पहले से बोले दो आए बाएं से इतना तो बोला था। हाँ आए भाई से पहले से ठीक बोला था औरत कहतिया महेश खेसारी धैलस कवन बेमारी पहिलो खराब हमार सब साया साड़ी सुना अरे मैयो अरे बाप रे बाप खैना देखो है आगा तो भीजले बा हिंका पछो भीजल बा। और रंग हाँ एक्चुअली फिचकारी से रंग डाला तो सरवेला तो रंग जब डालले बा ना मर्दा तब आगवा से पिछवा ले सरक गइल बा कह गइल बा लमहर फिचकारी चाइनीज रहला ना ऐसे डाल देले बा उरे और अतिया कहतिया का कहतिया ए राजा महेश खेसारी धैलस कवन बेमारी सारा तू नास देहला हमर साया साड़ी ए बाबू कहती औरतिया अरे कि मन लाना देखिला बाती तू अरे तूर देहला ढाला राजा जी कहतिया कह लाला तनको लाला तुरत रहले कौना फेरा में बनी रे बुढ़ारी में छेवे का फेर में बानी छेवे का अच्छा ले किसान लगी लेके डटी ने तले ले बानर हटी ना हाँ कूदबे करी बे करी कूदबे करी ए बाबू औरत कहतिया का कहतिया अरे कि मन लाना बात राजा बाती हो तुर दिल ढाला राजा जी मन लाना बात देखला बाती हो तुर दिल ढाला राजा जी जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला राजा जी हो जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला आवा जब ऊपर से लहे लहे जाला भीतर लागे पाला